ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। प्यारे भाइयो, वास्तु शांतीरे निमित्त अमरगडेर मठाधिपती ज्ञानेश्वर माऊली बापू, आए हुए हमार कनेती प्रेमदयाळ हमार हरिभक्त परायण अभयजी महाराज, वामन महाराज, सुदाम महाराज, हमारो भाई मुरली महाराज, दत्ता महाराज पाझर, सुदाम महाराज वडचुना, सुदाम महाराज के दिनो नी? हाँ, तो वास्तु शांतीरे निमित्त जना हमार से महाराज लोग केरे ते, कतेर भाटा, कतेर ईट, कतेर रेती, पाणी, संत केमेले छ आणि 500 पामण खराणू हरिमामा चले को काई को कत को। 500 पामण खराणू, 100 बामण खराणू, 100 बामण खराणू आणि एकच साधू खराणू। एकच साधू, 100 सोनारेर आणि एकच लोहारेर। हा, बराबर आहे। कोनी क? करन ताणी ये घरेरे वास्तु शांती निमित्त से आपण जमे हुए सगा सेण, पामण, पै, हरिभक्त परायण भजनी मंडळ, टेम कमी छ, बर दूरेती महाराज लोकून बला मेले छो, तमारो वेळ ज्यादा न लेतो हुयो। आजी हमारो हरिभक्त परायण आतेरो मदनजी महाराज, वेळ कमी छ, थोडाशक थोडाशक बोलेवाळा छा सेवेन। वा, वा। ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। बोल। वा, वा। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। वा भाई। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। ए, चारी खंडे मसारी फरी आयो। वा, वा। कोना कोना मसारी फरी आयो, तारे सरीको बा कोनी दगायो। वा भाई वा, भाई वा। ए, कना मिटी वनवास रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आसा रे प्रभु, तारो बणाल दास। हो, हो, हो। काय सांगावे संताचे उपकार, मज निरंतर जागविती। ईश्वर सिंह बापूजीरो समाजे पर उपकार छ, नाईक साहेबेरो समाजे पर उपकार छ। वा, वा। करन ताणी आंगेर काळेर माई वागरी केते ते आपणेन महाराज। वागरी क आपणेन, मासी को बेटो छ करन क, मदन भिया। हाव नी। जना जंगलेम रेवाळे लोक, परंतु ईश्वर सिंह बापूजीर कृपा हुई आणि एवढी संत केमेले छ। मनक्यारी तीन आरमान, मानवेरी तीन आरमान, रोटी, कपडा और मकान। रे सारू घर चाय, तनेन कपडा चाय, अन पेटेन खायेन बाटी चाय महाराज। हाव। करन ताणी हाई जर देण विये तो संत ईश्वर सिंह बापूजीर छ। वा, वा। आणि खरोखर हमार हरी महाराजेरो, हमार हरी मामारो जमाई बापूजीन ध्यान कीदे खरोखर। हानू तो कतरी पंक्ती कोई खाले रेच, काई मेळ कोनी कळरो हरी मामा। हाव रे, हाव। खूप खाले रेच। हा। परंतु जना आपण केदने भा, 100 बामण खराव मत, एक जरी साधू खरा नाके, एक साधू। हो। 100 यात्रा पुण्य मळ जावच महाराज। करन ताणी मानवेरो बणो भगवान, येना कुण देखो हजमान। वा, वा। मानवेरो बणो भगवान, येना कुण देखो हजमान। मानक्यारो बणो भगवान, येना कुण देखो हजमान। ए कोई केते देवा देखे ना। न्यारो बणाच भगवान, कुण देखो जमुना। ए 5 वरसेरो दुर्वा बाळ। बोल, बोल। जीतलीदो पदया डळा। वा भाई वा। सारी जगा कर रे सण। कुण देखो जमुना। माळवेरो बाळो भगवान, कुण देखो जमुना। हो, हो। 5 वर्षेरो दुर्वा बाळ आढळ पद प्राप्त कीदो। फक्त 5 वर्षेरो। 5 वर्षेरो। 5 वर्षेरो दुर्वा बाळ आढळ पद प्राप्त कीदो। आपणे मोबाईलेमा मदन भिया तीन ऑप्शनल देमेले छ आपणे मोबाईलेमा। आपणे मोबाईलेमा तीन ऑप्शनल छ महाराज। पेलो छ out of coverage area. पेलो छ out of coverage area, दुसरो छ व्यस्त अन तीसरो छ स्विच ऑफ। ये आपणे मोबाईलेर माई। अच्छा, अच्छा। अब 5 वर्षेरो दुर्वा बाळ आढळ पद प्राप्त कीदो। आढळ पद म्हणजे काई? काईच वा। कन्नाई न ढळेवाळो पद। हो। अब सरपंचेरो पद 5 वर्षेम ढळेजवाळो, ढळ पद। हो। आमदारेरो पद 5 वर्षेम ढळेजवाळो, ढळ पद। खासदारेरो पद 5 वर्षेम ढळेवाळो, ढळ पद। हो। पूरे ढळ पद छ। ढळ पद। पण आढळ पद, वा, वा। कन्नाई न ढळेवाळो पद, हो। फक्त 5 वर्षेरो दुर्वा बाळ आढळ पद प्राप्त कीदो महाराज। शाबास। अब हमार छिचार out of coverage एरियाम छ, 25, 30, 40 वर्षे ताणी। हो। जिमे तिमे ती वरती परती हळदी फिळदी लगान लिया है। बाप रे। पछ वेगो व्यस्त महाराज। हो। घर दार, कुकड़ी काकड़ी, ढोर ढांडू, कुतरी कुतरा, खेत वाड़ी, मार भाई बंद, सगा सेण, वाड़ी खेती, वोर माई व्यस्त वेगो। व्यस्त वेजायेर बादेर माई, हो। पछ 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 आखी उघडच। Last year. जना काई से डेपो मॅनेजर गमाजा है। हो। बोलतू कोनी आव, चालतू कोनी आव, आते ती आटाव कोनी आव। जना पछ हो। जना पछ वेगो स्विच ऑफ महाराज। Out of coverage area, हो। व्यस्त आणि switch off. Switch off म्हणजे पछ कनेन ढोल जरी वाजू कीदो, डीजे जरी वाजो तो आटाई नी। आटाई नी। हा, कारण संतेर पगे कन, हो। सुखई सुख छ महाराज। वा, आपण वा। सुख कती देखते हिंडाचा। दुसरी कती हिंडायचा। संतेर पगे कन एवढी केमेलेच नी। हो। विठ्ठलाच्या पायी विठ झाले भाग्यवंत। विठ्ठलाच्या पायी विठ झाले भाग्यवंत। सुख फक्त संतेर पगे। वा, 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 वा। 10-15 बालबच्चे आमचे छेनी। भारी भूषण कुरकुराचा आपण। हो, रोडे बेसन। वो टांडरे घणे बालबच्चे आहेत ते। लाख बेटान 1.25 लाख पोत। बाप रे। नामेर निशाणी छे महाराज। छेनी, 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 एवढा। कारण, हो। 16 वर्षेरो ज्ञानेश्वर। बोल, बोल। देव कृपा कीदो हेला परे। वा भाई वा। वेद बोलागो मुखे रेडा। माणक्यारो बाळो भगवान। हो, हो। हमारो मोटो भाई फॉरेस्ट डिपार्टमेंटेर माई छ, आपणो छ नी? नानक्या भाई छ। हमारो सुदाम भिया महाराज बी छ आणि फॉरेस्टेम नोकरी सुद्धा करत छ। सत्संगेरो खूप छंद छ। वरुण समती 51 रुपया देणगी, धन्यवाद। ईश्वर से बापूजीरा सेवा भार आशीर्वाद। हमारो हरिभक्त परायण मदनजी महाराज, इनोर समुती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। सेवा भार आशीर्वाद, ईश्वर से बापूजीरो आशीर्वाद। 16 वर्षेरो ज्ञानेश्वर। देव कृपा कीदो हेला पर। अरे भाई वा। वेद बोलागो मुखे रेडा। बाळो भगवान। ए कवी दत्ता तारो अज्ञान। वा, वा, वा। सतबुद्धि देजो बापू मना। अरे भाई वा। तारो करू चु गुणगान। मानवेरो बाळो भगवान। हमार भजने सांभळन हमारो माऊली तमार छनी हरिभक्त परायण हमारो दत्ता महाराज रेवाळो पाजर, एनूर सामुती कतरा केर छ? 101 के दुसू लेल कतरा लेर चोतरा। सत काम किया जगत में हरि का नाम लिया न लिया। करन ताणी प्रभु तारे शिवाय आंगेर काळेर माई तमज बोल मेले छो मामा। हवनी, हवनी। केते नी। हालिया भर पखालेती पाणी, लान परारो बामण वाणी। हालिया डबरारो धणी रे सेवा भाया। वसे धामराव महाराज। पण बापूजीर कृपा हुई, आज बामणेर पर समाज छ मारो। शाबास। हा, ओर भूषण आपणेन चाय। शिवचरण बापू केतो तो, बेटा, आपणो भूषण आपणेन। हवनी। कारण खरे कामे सारू मारो छो काई रे, खरे कामे सारू मारो छो काई रे, लारा किराती करे रावरो छो काई रे, लारा किराती करे रावरो छो काई रे। खरे कामे सारू मारो छो काई रे, खरे कामे सारू मारो छो काई रे, लारा किराती करे रावरो छो काई रे। हानो, हानो। किराती करे रावरो छो काई रे। ए, आसे कामे सारू कोई दिने जीवदान रे। वा, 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 वा। ओरे बाद लोक ना माने भगवान रे। वा, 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 वा। ओ साधुरी संगत करो छो काई रे, करो छो काई रे। अरे किराती करे रावरो छो काई रे। वा रे जोडी। अरे किराती करे रावरो छो काई रे। ए निर्धार नाम जपो, भक्ती ओरी करो रे। ए विश्वासेम देव बेटो सार्थक करो रे। साधुरी संगत करो छो काई रे, करो छो काई रे। अरे किराती करे रावरो छो काई रे। शाबास। अरे किराती करे रावरो छो काई रे। खरे कामे सारू मरो छो, बापून येरीज मानरे छा काई आपण? हो। खरे कामे सारू कोई लोक दिने जीवदान। वा, वा। ओरे बाद लोक ओन माने भगवान। शाबास। वडचुना काई सोपी नगरी छे महाराज। बाप रे। ईश्वर से बापूजी, हो, से कुशीम रेवाळे लोक छ। वा, वा। अब आपणो काई छोर्या पोर्यारो काम छ, पण बुडे बुडे डोकरी डोकरा बापून आत वसाय महाराज लाताणी रकाडे। हो। कारण आपणेन हाई सेवा घडरी छ। जरूर। मंदिर बणगो एवढी। अब हम आंध्रार माई, तेलंगाणार माई सुद्धा जाऊचा। हा। कालेन हमारो बापू येतो सोबतेन। नामदेव महाराजेरो कार्यक्रम र तेलंगाणान, ओई सुद्धा सोबतेन र। अरे बापेर धुरिया उपर भाटा मेल सांडेच कैक लोक, डोकरे डोकरा। हो, हो। वो माई बी नागरे नुगरे वेला घालते हिंडच। अरे बापूजीर मंदिर कतराक राष्ट्रेम देखन आयचु, स्वतः पुण्यतिथी वत कररेच लोक। शाबास। बापेर पुण्यतिथी करेन अंगपाच देखच। अंगपाच कररेच। कोनी काई? हाव। बस काई सोपा मानरे छा काई वन आपण? हा। अरे आपणे भाव भगवान छ। छ, छ। असे कैक मलक छ, बापू सोई भगवान दुसरो केनी मानेवाळ लोक छे। हाव। कारण बापू आपणेन आशीर्वाद फुल दे मेलोच फुल। हाव। बकडी भरन झला दिनो, मोजन कोनी दिनो। कोनी दिनो। निर्धार नाम जपो, भक्ती ओरी करो रे। वा वा, वा वा। ए विश्वासेम देव बेटो सार्थक करो रे। साधुरी संगत करो छो काई रे, करो छो काई रे। अरे किराती करे रावरो छो काई रे। अरे किराती करे रावरो छो काई रे। ए कवी दत्ता वेडो वेगो माया जाळे माई। बोल भाई बोल। हा। भराजो हारू मारे नेळे माई। वा, वा, वा। ए बापुरी संगत करो छो काई रे, करो छो काई रे। अरे किराती करे रावरो छो काई रे। अरे भाई, अरे बाबा। किराती करे रावरो छो काई रे। हो, हो। निर्धार नाम जपो, भक्ती ओरी करो। हाव। विश्वासेम देव बेटो सार्थक करो। शाबास। विश्वासेर माईज भगवान छ महाराज। हाव। कना देखते आपण, वो हमारा हरी मामार काल हम तेलंगाणाती आयेर बादेर माई पाणी पडरो महाराज, उंधाळेम पाणी। हा। किम काई काई वेरोच, काई कळरो कोनी, उंधाळेम पाणी ना, अब मांगरे छा तो मळरो कोनी। मळरो कोनी। वर घर वास्तून घे आमच्या हिंगोली। हाव। आंध्राती चले होते ते, एके दनेर माई तीन कार्यक्रम बापून हम करते हैं। वा। हा। केर बंगला, केर गाडी, कत देखो कतेर कत मनक्या। हा, हाई आशीर्वाद केरो छ। मानिये बापूरो। बापू तारो आशीर्वाद। ए बापू तारो आशीर्वाद। जे करिया तारी याद, जे करिया तारी याद, ए छ आबादी आबाद। बापू तारो आशीर्वाद। ए बापू तारो आशीर्वाद। ए जो करिये तारी याद, जो करिये तारी याद, ओ छ आबादी आबाद। शाबास, शाबास। ए बापू तारो आशीर्वाद। ए जेरो बापू प छ विश्वास। वा वा, बोल बोल। केरो बापू पछ विश्वास, वोरो काम करा देती पास। वा भाई वा, वा, वा। केरो साधू पछ विश्वास, वोरो काम करा देती पास। ओरे सारू भजू तारो नाम, हरी ओरे सारू गाऊ तारो नाम। ए बापू तारो आशीर्वाद, ए बापू तारो आशीर्वाद। ए जो करिये तारी आशा, जो करिये तारी आशा, ओ छाया बादिया बा। शाबास। ए बापू तारो आशीर्वाद। हो, हो, हो। जेरो बापू पर छ विश्वास, हो। जेरो बापू पर छ विश्वास, वोरो काम करदच पास, हो। वोरे सारू भजू तारो नाम। शाबास। हा, हा। कुण कच भगवान आयेनी, कुण कच भगवान आयेनी, कौन कहता है भगवान आते नहीं? हो। द्रौपदी जैसा कोई बुलाता नहीं। कुण कच भगवान खायेनी? हो। हाँ, कौन कहता है भगवान खाता नहीं? परी नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। करंताणी, हो। विश्वास बापू पर चाये, आणि खरोखर करंताणी छेडारो वच, आपणो एक कवी केमेलो छ, आणि वचेरो छेडा। आकी मुनांग देखरे छा आपण। हो। याद है आबाद है। तो आबाद है। हो। महाराज, भूल गए तो बर्बाद है। कही लोकुरो, हो। बापू श्राप दिनो महाराज, आपणे आकी मुनांगेर वाते छ। हो, हो। उखडमाळो एगो उखडमाळो। हाँ, वोर सारू भगवान माईच भगवान रच। जरूर। ये लोकुरो स्तुति करो मत, कमीत कमी निंदा ही तरी मत करो, हो, कमीत कमी। अंगार छु, अंगार छ। हो, हाँ? स्तुति नव्हे ती तो मत करो। तो हमारे भजनेन सांभळन हमारो ज्ञानेश्वर सवाईराम राठोड, ये भैया समुती 21 रुपया देणगी, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, ईश्वर बापूजीर आशीर्वाद। हमारो गोविंद डेबू राठोड, ये बापू सामू सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, ईश्वर सिंह बापूजीरो आशीर्वाद। ए जेरो बापू पछ विश्वास। वा, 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 ओ। जेरो बापू पछ विश्वास, वोरो काम करा देती पास। वा भाई वा, वा, वा। ए वोरे सारू गाऊ तारो नाम, प्रभु, वा, वा। वोरे सारू भजू तारो नाम। बापू तारो आशीर्वाद। अरे जो करिये तारी आशा, जो करिये तारी आशा, ओ ना हमारी आबा। हाँ। ए बापू तारो आशीर्वाद। हो, हो, हो। भजन जेगो महाराज आपणो, कारण समय कमी छ, बापूजी बोलेवाळा छ। एक जाग हानू जेगो महाराज, संसारेती कदर गो मनख्या, कदर जावच मनख्या। हाव नी, हाव। संसारेती कदर गो, हाव। रिसानताणी मस्त घर में हुई खटपट तो चले बाबा के मठ पर। हाव। डगर गो वत। चले गो। बाबार मठेप चले गो। हाव नी। बाबार मठेप चल जार बादे म साधू लोक अंतर्यामी ओळखलच महाराज। ओळखच, ओळख। हाव। एर काई नेमका छ। एर काई मिस्टिंग छ, ओळखलच। हाव। अब योगा केला गो बा। हाव। ठीक छ मला कदरन डिग्री आयची घरती। हाव। ठीक, पण तोन दुचू केला एक चीज दुचू, हाव। वो वस्तूर चीजेर चीजच करलेस केला गो। हाव। चीजेर चीजच करलेस। करलेस। हाव। देख भा केला गो तोन पारस दुचू महाराज। हा, हा। पारस दुचू, वन 6 महिना तारकन रकाड। हाव। केनी देस मत। देस मत। अन जे काम कुचू जकोच करेस। हाव। शिल्लक काही मत करना केस। हो नी। हाव नी। तो केला गो भाई, लोखंड लगा द, सोनो बणा द। हाव। हाव। ई जको घर झल्ले गो महाराज, हानू कपडार माई लपेटन ताणी संदूकेम मेल दिनो। लोखंडेर संदूकेम। हाव। एन हानू मेल दिनो तो ठीक है, तो लोखंड तरी सोनो, संदूक तरी सोनो जातो नी। लपेटन मेल दिनो माई, न वरो स्पर्श स्पर्श कोन लागरो। आणि हिंगोलीन चले गो महाराज। हाव। हिंगोलीन चले गो, अब हमार काई पामणो घर बंदा मेलो छी। हाव। लोखंड, ईट, सिमेंट, पाणी, काई काई लागो, चुनो लागो। हाव। जू नांदेड औंढान चलो गो, ये गामेन चलो गो हिंगोलीन। हाव, हाव। अन कोरी कोरेन पूछतो हिंड महाराज। हाव। लोखंड काई भाव छ बा? काई भाव छ बा? लोखंड 7500 छ। हाव। छाती धडकलो को किदी वर। 7500 आपणे बापेर वसेर वात छे केला गो। बादेम, बादेम जाय केला गो 15-20 दनेर बादेम। ई काय घडी होटो डिग्री आयो। हाव। घरेवाळा घरेती बाटी बांध धेर। हाव। खाल घेतला न वतेती देखले होटो डिग्री आयो। लायो कोनी लोखंड। कोनी लायो। पारस यूज पडो रो संदूकेर माई। हो। धीरे धीरे, धीरे धीरे, मिना, 2 मिना, 3 मिना वेते वेते आवगे, तरी काई देखरो कोनी जातानी। हा, हा। जावा भाव वाढो रो तो कम ये जना लाया। लाया बादे। कना कम ये जना लाया। लाया। हानू करू कर। हो। अब योगायोग 6 मिना कना आते आवगे महाराज। 6 मिना वे जायर बादे म, हा। साधू बुवा केलागो, ए बाबा केलागो। हो। ला केलागो, आपण चीज तोन दिनो जो कोनी। लिया केलागो बाबा। जना केलागो, बापू, लोखंड काई जरा घणो भाव येतो केलागो, कना कमी विये, कना कमी विये, करतू, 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 करतू केलागो, 6 मिना वेगे केलागो। हो, पाच पण घे। ला केलागो मारकन होटो। हो। देव दच केलागो, पण लेतू कोनी आय केलागो महाराज तो। कहीक लोक पारस होटो देना के महाराज। हा। कहीक लोक लोखंड लगान। अरे तार घरे माई निनाळेरी खरपी विये, सुवो विये, सुई विये, वतरा तो कर ले रे नी भडा। वतरा तरी नी। पटाकीन झापडी लागरी जुये गो। हा। कारण भगवानेरो नाम छ मीठो। भगवानेरो नाम छ मीठो। भजेवाळे नाव कोनी तोटो। भजेवाळे नाव कोनी तोटो। काळ विघ्न धासिया होटो। काळ विघ्न धासिया होटो। भक्ती करे वास मोटो गोरो। भजलो रे सेवा भा। वा रे भाई वा। आंग काळा दिसच मोटो गोरो। भजलो रे आए। ए ओरे नामेरो जेन लागिये छंद। ओरे नामेरो जेन लागिये छंद। ए सदा मुखे मा हरी गोविंदा। सदा मुखे मा हरी गोविंदा। ओरी लजा र काढ मुकुंद र गोरो। भजलो रे सेवा। ओरी बाणी र काढ मुकुंद गोरो। भजलो रे आए। हो, जय सेवालाल, जय ईश्वरसिंह बापू, जय वसंतरावजी नायक।